गावची जात्रा बानगडी सोत्रा किते तियात्र तो कॉमेडियन आगोस्तिनान बरोवन केलो डायरेक्ट केलो आणि ह्या तियात्रा किते खंयच्याय तियात्रा तुमकां कितली कॉमेडियन मेळटाय 3 नाजाल्यार 4 मॅक्झिमम म्हणल्यार 5 आणि ह्या तियात्रा 14 कॉमेडियन आय गोंयसान ओडून हाडले आणि किते गावची जात्रा बानगडी सोत्रा केन्ना आता फेब्रुवारी म्हयन्यात 14 तारखेर वेम्बली सदबरी हॉल 15 तारखेर 2 शो साऊथ हॉल आणि 16 तारखेर स्विंडन मागे आणि लेट म्हाका फोन कोण नाका या लुईस 1 तिकेट हारे 2 तिकेट हारे काय मेळपाना पयलीच तिकेटी काडाय आणि तुमकां दवराय आणि चोयाय गांवची जात्रा बानगडी सोत्रा